गोड़ लगे तनी रउआ सबके। बहुत बहुत स्वागत बा रउआ सबके आपन चैनल अंजोरिया में। तो जैसे कि हमनी के जानते बानी जाए कि जब बच्चा लोग स्कूल से आवेला कि ना कोनो ना कोनो डिमांड तो उन लोग के रहबे करेला। तो ए बारा के जो रेसिपी बानू माने ए बारा के जो नाश्ता बनत बाटे उ हमरा लड़की के डिमांड पर बनत बाटे। ओकरा पिज्जा बहुते निमन लागेला, मगर पिज्जा इतना जल्दी से ना नु बनी। ऐसा पिज्जा तो नहीं कि जौन की 10-15 मिनट में बन जाए। तो हम सोचनी ना कि कुछ ऐसा बना दी जौन की ज्यादा नुकसानो ना करे और जल्दियो बन जाए। तो यही से ए बार के नाश्ता जब बनी नु 15 से 20 मिनट में 2-3 आदमी खाती बन जाई, चाय के टाइम पर खाए भर। तो चलिए जल्दी से बनावे शुरू कर जाओ। ये हमनी के बहुत ही नीमन लागे वाला, बहुत ही टेस्टी लागे वाला नाश्ता। दूगो बड़े बड़े आलू लेतानी। आई नयका आलू ये हटे, पुरानका आलू ये लेलका पर बड़ा मीठ लगेला तो ऐसे उन्हें के लिया तनी बड़े साइज के लेला पर ठीक रही। करा के पातर पातर काट लियाई। माने अतनो पातर ना काट दिया कि माने जैसे कि चिप्स बनावे खातिर होखेला, तनी मनी ओकरा से मोटे काटल जाई ना तो का हुई पकावे के टाइम पे मैं सुखा जाई एकदम, तो फिर ठीक ना लगी। तो यही से एकरा के हाथे काटत तनी हम, स्लाइसरवा पर नहीं काटत। देखिए इतना मोट कटले बनी एकरा के। अब एकरा के नीमन से पानी में धो लिया। ओकरा बाद एकरा के हमने के पानी उबाल के ओकरा के उबलते पानी में डाल दिया। एकरा के नो ज़्यादा से ज़्यादा तेज आंच पर 1 मिनट पकावे के बाटे। इन्हें पूरा ना पाकी, हल्का सा भी कच्चा रह जाए। तो रउआ सब एकरा के निकाल के या छू के देखब जा तो रउआ सबके पता चली कि थोड़ा पाकल बाटे, थोड़ा सा कच्चा बाटे। तो 1 मिनट बस खाली पकावे के बाद तेज आंच पर एकरा के, ओकरा बाद एकरा के छान के अब फिर से एकरा के ठंडा पानी से धो लियाई। अब ठंडा पानी से धोला के बाद जौन बाटे एकरा के हमने के ऐसे कोनो कपड़ा सूखल होके ओकरा पर डाल दिए। ओकरा के पोछ दिए। ढेर एकरा के सुखावे के नहीं के, बस जौन एकरा में अधिका पानी बाटे तो ओने के निकाले के बाटे। तो ये देखिए निकाल के हम साइड में क लेतनी। अब एकरा पर जौन टॉपिंग्स डालल जाई, जौन कि मैंने सब्जी डालल जाई पिज़्ज़ा के ऊपर, तो ओना के तैयारी कर लिया जाओ। तो अभी हमारे घर पर रहल हटे कुल लाल पियर शिमला मिर्च, तो उ कुल हम काट लेले बानी। हरियरका होखे तो उहो रउआ सब काट लीजा। आ छोटे छोटे काटे के बाटे, ढेर बड़े बड़े ना तो पकावे में दिक्कत हो जाई। आई प्याज के छोटे छोटे काट लेनी, पनीरों के एकदम छोटे छोटे काट लियाई। आ ओकरा बाद ई कुल मय तरकारी के मिला के धो लियाई। तो ये देखिए छोटे छोटे हम काट लेले बानी। एकरा में नो तनी अगर मान ली कि रउआ सबके यहाँ अगर बाटे हई मकईया कॉर्नमा तो एकरा के उबाल के एकरो के डालल जा सकता। ओकरा बाद एकरा में जौन काली मिर्च के पाउडर होखेला, चिल्ली फ्लेक्स होखेला, ओरिगेनो आवेला, पिज़्ज़ा सीजनिंग ओकरा कहल जाला, उ कुल डाल दिए। तनी में नमक डाल दिए। या घर में हमारा रहल हम मोजरेला चीज़ तो उ डाल लेले बानी। आ उ चीज़ ना होखे तो दोनों दोसरो चीज़ जौनो होखे तो एकरा में डाल के मिला लियाई। अब पिज़्ज़ा सॉस अभी रहल है ना तो नॉर्मल जौन केचप होखेला टमाटर वाला, टमाटर सॉस तो उन्हें डाल दिल बनी, एकरा में डाल के मिला दिल बनी। अब अलुइया में 1 चम्मच कॉर्नफ्लोर माने उ जौन मकई के जौन आटा होखेला तवन, ओकरा में तनी मनी पिज़्ज़ा सीजनिंग आ चिली फ्लेक्स ई डाल के एकरा के एकरा में बस खाली हल्का सा 1 चम्मच छोट चम्मच से तेल डाले के बा। कोनो तेल डाल सकता नहीं जा जौना में बहुत ज़्यादा एकदम ज़्यादा तेज खुशबू ना होके, जैसे कि सरसों के तेल चाहे नारियल के तेल, मूंगफली के तेल, ई कुल नहीं डाले के, रिफाइंड डाल सकता नहीं। ओकरा बाद तावा पर बस खाली 1 चम्मच तेल डाल के एकरा के फैला देवे के बाटे। आई मैं हमनी के जौन आलू के चिप्स जौन बनौले बानी जा तो ओना के एकरा पर धो के पका लियाई। एकरा में इतना कम तेल लागेला, ई बहुते जल्दी से आसानी से माने हेल्दी तरीका से ही माने पिज़्ज़ा बन जाई। एकरा में इसको छाने होने के झंझट नहीं खे। तो अभी देखिए एकरा के ढक के हम दोनों ओर से एकरा के पका देव जब तक कि अलुइया अच्छा से पक जाए। इहो कुल करे में बहुत टाइम ना लगेले, ज़्यादा से ज़्यादा 1 से 1.5 मिनट रुआ सबके लागी। इतना में ही आलू पकी जाइए। नयका अलुइया और जल्दी पक जाता है। तो देखिए एकरा के उलाट पलाट के दोनों ओर से हम पका लेतनी। ओकरा बाद एकरा पर जाके जौन तरकारी हमनी के कटले बनी जा तवन एकरा पर अरेंज कर लियाई। ये देखिए हम छू के देखाओ तनी पक गई बाटे अभी। एकदम तनी ई जना तो बाटे कि तनी अभी कुरकुरा हो गई बाटे। वैसे तो इहू तरह चाहिए तो आदमी खा सकता, भुजिया ऐसन लागी। आ देखिए एकरा पर तनी मनी सॉस लगा दिया, टमाटर जौन टमाटर वाला सॉस होखेला तवन। आ ओकरा बाद जौन सब्जिया काट के धइले बनी जेनु तौने ओकरा ऊपर डाल दिया। आ ओकरा बाद एकरा ऊपर से चीज़ डाल दिया। आ ओकरा के उतने देर तक पकावल जाए जब तक कि चीज़वा जौन बाटे तौन माने पिघल जाए। अगर ये रउआ सबके रेसिपी निमन लगी तो हमारा चैनल के सपोर्ट करे खातिर सब्सक्राइब कर देव जा, वीडियो के एगो लाइक कर देव जा। अगर ज़्यादा निमन लगी तो अपना मने अगल बगल रिश्तेदार जे भी बाटे ओकरा संगे ई वीडियो के शेयर कर लेव जा, तो तनी हमरा के और प्रोत्साहन मिल जाए वीडियो बनावे खातिर। तो देखिए अब एकरा के
धो दियल बाटे। अब एकरा के बस तोप दिया। आ इहो काम होखे में बस खाली 1 मिनट, ज़्यादा से ज़्यादा 1 मिनट रुआ सबके लागी। आ ई चीज़ हो गई बाटे मेल्ट। बस एकरा के परोस के आ बच्चन के दे दी। बच्चा तो एकदम खा के बहुते खुश हो जाइए। एकदम ही गजबे टेस्टी बनेला, बहुते निमन लागेला ई। आ बनावे में कितना लागल, खाली मुश्किल से 15 से 20 मिनट। तो बस सबके साथ एंजॉय करी जाए एकरा के।